अथ मूर्तिरहस्यं ऋषिरुवाच। ॐ नन्दा भगवती नाम या भविष्यति नन्दजास तुता सा पूजिता भक्त्या वशीकुर्यात् जगत्त्रयं। कनकोत्तमकान्तिः सा सुकान्तिकनकाम्बरा देवी कनकवर्णाभा कनकोत्तमभूषणा कमलाङ्कुशपाशाब्जे रलङ्कृत चतुर्भुजा इन्द्राकमलालक्ष्मीः सा श्रीरुक्मां भुजासना या रक्तदन्तिका नाम देवी प्रोक्ता मया नघ तस्याः स्वरूपं वक्ष्यामि शृणु सर्वभयापहम्। रक्ताम्बरा रक्तवर्णा रक्तसर्वाङ्गभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशा तिभीषणा रक्ततीक्ष्णा नखा रक्तदशनारक तदन्तिका पतिं नारी वानुरक्ता देवी भक्तं भजेज्जनं वसुधैव विशाला सा सुमेरुयुगलस्तनी दीर्घोलम्बावती स्थूलो तावतीव मनोहरो कर्कशावतिकान्तौ तौ सर्वानन्दपयोनिधि भक्तान् सम्पाययेद देवी सर्वकामदुगौस्तनौ खड्गं पात्रं च मुसलं लाङ्गलं च बिभर्ति सा आख्यातारक्तचामुण्डा देवी योगेश्वरीति च अनयाव्याप्तमखिलं जगतस्थावरजङ्गमम् इमां यः पूजयेद् भक्त्या स व्याप्नोति चराचरं भुक्त्वा भोगान् यथा कामन् देवी सायुज्यमाप्नुयात् अधीतेय इमं नित्यं रक्तदन्त्या वपुस्तवं तं सा परिचरेद देवी पतिं प्रियमिवाङ्गना शाकम्भरी नीलवर्णा नीलोत्पल विलोचना गम्भीरणा विस्त्रीवली विभूषित तनूदरी सुकर्कश सुमोतुङ्ग व्रतपीन गणस्तनी मुष्टिं शीली मुखापूर्णं कमलङ्कमलालया पुष्पपल्लवमूलादि फलाढ्यंशा कसञ्चयं काम्यानन्तरसैर्युक्तं क्षत्रं मृत्युभयापहम् कार्मुकञ्च स्फुरत्कान्ति बिभ्रतीप रमेश्वरी शाकम्भरी शताक्षी सा सेवदुर्गा प्रकीर्तिता विशोकादुष्टदमनी शमनिदुरितापदां उमागौरी सती चण्डी कालिका सा च पार्वती शाकम्भरीमस्तु वन्ध्ययायं जपन सम्पूजयन्नमन् अक्षयमश्नुते शीघ्रमन्नपानामृतं फलं भीमापि लवर्णा सा द्रष्टान्दश नभासुरा विशाललोचना नारी व्रतपीन पयोधरा चन्द्रहासंय च डमरुं शिरपात्रं च बिभ्रति एकवीरा कालरात्रिः सेवोक्ता का मदास्तुता तेजोमण्डलदुर्धर्षा भ्रामरेचि त्रक्रान्तिभृत चित्रानुलेपना देवी चित्राभरणभूषिता चित्रभ्रमरपाणिः सा महामारी तिगीयते इत्येतामूर्तयो देव्या यः क्षया ताव सुधाधिप जगन्मातुस्
चण्डिकायाः कीर्तिताः का मदेनवः इदं रहस्यं परमं न वाच्यं न यं कस्यचित् व्याख्यानं दिव्यमूर्तिनामभीष्टफलदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन देवीयजप निरन्तरं सप्तजन्मार्जितैर्घोरैर्ब्रह्महत्या समेरपि पाठमात्रे अणमन्त्राणां मुच्यते सर्वकिल्बिषेः देव्या ध्यानं मया ख्यातं गुह्याद्गुह्यतरं महत् तस्मात् सर्वप्रयत्नेन सर्वकामफलप्रदम् एतस्यास्त्वं प्रसादेन सर्वमान्यो भविष्यसि सर्वरूपमयी देवी सर्वं देवी मयं जगत् अतोऽहमविश्वरूपान् नमामि परमेश्वरीम् इति मूर्तिरस्य श्रीजगदम्बार्पणमस्तु।